आरो सामान्यतया मौका देरसँ मिलै छै आरो व्यवस्थाके मांग छै कि सबटा काम जितना जल्दी हुए समेटे। विषय छै अंगिका भाषाके स्थिति, जरूरत आरो निदान। स्वाभाविक छै कि आइ जे वर्तमान स्थिति छै अंगिकाके, ओकरो पीछूके कारण एकदम स्पष्ट छै कि हमरा सनी अंगिकाके उद्धार हिंदी के गाड़ी पर बैठी कर करे के कोशिश करी रहल छै। जौन दिन हमरो सत्प्रयास शुरू हो जेती कि गाँवों गवारों से शब्द उठाए कर ओकरा प्रतिष्ठित और स्थापित करना छै, हो दिन अंगिका के स्थिति सुधरना शुरू। बात नंबर 1। बात नंबर 2, जत्ता मूड़ी ओत्ता कान। बैंको से रिटायर करने छियै, जब बायोमेट्रिक लाइक के समय आबै छै ने, यूनाइटेड फोरम बना लै छै। सब सब जितना रहै छलै यूनियन, सब मिली के एक यूनियन बनेलक, अपनो मांग सरकारों के सामना में राखलकै। सरकारों तरफ से एक संस्था और यूनियन के तरफ से एक संस्था, दोनों मिली के समझौता करी लेलकै। आ जब समझौता हो गेलै तब वो फेरो अपना अपना जगह पर अपना अपना डंडी अपना अपना राग बजाय लै छै। आइ अंगिका में हो बातों के जरूरत छै एक समेकित प्रयास करे, और जौन दिन हटो काम करी ले और दिन जत्ता ई शिकायत और शिकवा छै नी हो खुद दूर हो जाए। अरे एक लक्ष्य तो निर्धारित करो कि हमरा एकरा संवैधानिक दर्जा बनाए वास्ते दिलवाए वास्ते ही प्रयास करना है, तखनी छोड़ दो के पड़े छो के छोड़। एक लक्ष्य निर्धारित करके आगू बढ़ो, ऑटो लक्ष्य पाबी जाके ओकरो करो। और जहाँ तक छै एकरा स्थिति करो सर, देश विदेश सब जगह गेलो, भले यहाँ अंगिका और छेका छेकी करो लड़ाई लड़ते रहे सब धरती धरातल पर, लेकिन गिरमिटिया साथे है त्रिनिदाद और सूरीनाम भी चलो। आइ देश के प्राय महानगर में है छै, है वास्ते स्थिति खराब नहीं छै, बोले वाला के संख्या कम नहीं छै। जरूरत छै एक लक्ष्य के निर्धारित करी के हौ लक्ष्य प्राप्त करी ले, फिर अगला काम करबे, स्थिति अनु धीरे धीरे सुधरतै निश्चित रूप से। दोसरा बात जेकरा साथे की हमरो जुड़ल छै, हमरो जे बात होते से जो गौर से देखलो जाए तो हमरा सनी एलो छियै आइ एक कौर और वास्ते है। कौन शब्द जे छै ने सर, ई हमरा भूख से जुड़ल। अरे है भूख से छै नी, हो हमरा आदिम जरूरत छै, आ एकरा बिना हमरो काम चले वाला नहीं छै। अब हो भूख अनाजक रो छौ, सम्मानक रो छौ, प्रतिष्ठाक रो छौ कि पैसाक रो छौ। अरे एकरे संदर्भ में ही ई पंक्ति का मतलब है शीर्षक पंक्ति का जे गजल में ही उद्धृत करने छे, वहाँ भूखस बेसी प्यास छे। तो है तो कभी ध्यान रखना छै हमरा सबके। आ निश्चित रूप से प्रोग्रामर जी ओकरा वास्ते शुभकामना के पात्र छै, धन्यवाद के पात्र छै कि हिनी सब शब्द सुनी खांटी पीटो कचिया कोदार सबके हारी करी दे गजल में, कि गजल में एक इहो शब्द आबै ल पारै छै तो कोशिश तो करो। तो एक भूख छै हिंदी करो, प्यास छै अंगिका करो, और बने छै किताब एक कर और तो एकरा वास्ते हिनका शुभकामना। और तेसरो कि अपनो एक गीत करो छोटो सा मुखड़ा जे कि हम दर्शक दीर्घा हम कहने छली कि आइ हम वहाँ गीत सुनेबो, लेकिन हम हिंदी में जो अनुमति रहे अध्यक्ष महोदय के अंगिका के मन पर हिंदी। धन्यवाद। तुलसी बाबा फिर से आओ, तुलसी बाबा। अरे पानी ठंडा दे दो। एक मिनट में हाँ, हम पानी पी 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 चालू। तुलसी बाबा फिर से आओ, नाव नाम की ठीक कराओ। भ्रम पाले भव भटक रहा है, भ्रम पाले भव भटक रहा है, दुर्मत दुर्गुण दूर भगाओ, तुलसी बाबा फिर से बंद। सन्यासी सा जीवन जी कर, सन्यासी सा जीवन जी कर, जग से पाया हर विष पी कर, बीहड़ जंगल खूब फिरे तुम, बीहड़ जंगल खूब फिरे तुम, सात पथों के उठे गिरे तुम, राम बोल अपराध किया जो। तुलसी का एक नाम राम बोला गीता, राम बोल अपराध किया जो, आंसू का प्रतिसाद लिया जो, अपनों से ही ठोकर खाई, सहज सरलता किसको भाई, सीकर को तुमने ठुकरा कर, सीकर को तुमने ठुकरा कर, शीत ग्रीष्म पावस अपना कर, अमृत जो तुमने बरसाया, अमृत जो तुमने बरसाया, आकर फिर से बरसा जाओ, तुलसी बाबा फिर से आओ। धन्यवाद।